ले चाल, गंगा जी नुहा ल्याऊं तन्नै इबे। गंगा जी तो पाछे नहा आवांगे, मैं वो भात मोड़ आऊँ, एक यो काम और रह रहा है। भात मोड़्या पाछे गंगा जी नहाए वर्गे हो जावांगे। पहले दोनों छोरी सुथरी जगह चली गई, मैं तो ना इतनी उम्मीद भी नहीं ला रही थी। करम बढ़िया था अपने, जो इसे रिश्तेदार मिल गए, सारा काम सुथरा हो गया। घणा बढ़िया। और देख ले, कोई भी बराती जब माड़ा सा भी दारू का, दपाड़ू का, क्यां का भी आया वो, इसे सभ्य तरीके तै आए और इसे चले गए बेचारे। तो आपां ने भी तो अपना ब्याह तो बाद कर रखा है। कर तो रखा है, कोई बात ना, बेटी अपने करम का आवे है। हाँ, तो अपना करम का लेगी, अपना के लेगी है बस। न्यू थोड़ा बहुत यो सिर पर चढ़ गया कर्जा सा, इन्हें तार देंगे सहज सहज करके। अरे तो बावली, छोरी के ब्याह का कर्जा ना डट्या करे, आप उतर जाएगा। बस मैं तो कहूँ सुथरी तरिया वो अपना घर बसाओ और वाह वाही करवा दो। हाँ। अपना तो सही प्यों में पीगी, बहू भी बढ़िया आ रही सै, सही खानदानी, ये छोरी भी सही चली गई। बस, मैं तो कहूँ इसी तो भगवान सबकी सुनी हो, जिसी म्हारी सुनी। तो मैं न्यू कहूँ थी। हाँ। इब गेला चाल पड़िए। और मेरी माँ न्यू कह थी, भात न्योतण आई, जब तक खाली आगी एकली, अरे पर बटेऊ नै गेला लेके आइए। चल, चाल पड़ांगे। या के काम खुंड रहा आड़ै? अरे वो अब भैंस की भी कहवै थे, न्यू कहते भैंस देख जाइयो, दूध नहीं रह रहा, और मोल के दूध की चा चू हमने तो भांती कोन्या। वो भैंस नै देख लेंगे, जब ठीक होगी तो ले आवांगे। चल पड़ांगे, कर ले अपनी तैयारी त्यूरी फिर। हाँ, ठीक सै। आके फिर। और तन्नै हिसाब किताब सबका कर दिया? सारयां का नक्की हो रहा है, बस एक उसके सुनार के 20 एक हजार रुपये बच गए और तो सारयां सुलझ गए। फिर कह दे, इनको महीने का में देंगे। कह है उस तो, मैं भाई डेढ़ दो महीना लागे, कदे भाई तगादा करण लाग घर आके छड़ दम तार ना फिर। ना, कह आया था मैं उस तो। चलो, ठीक हो गया। हाँ, ले। और वो जागे के कह था, ब्याह में भी ना बड़्या। उसकी लुगाई नै कोन जानती तू, मरोड़िया, वो लुगाई का गुलाम सै, चल रही उसके कहणे पर, सवा नाट गई होगी, क्या ना। मेरे तो इधर तेरी बेबे हर न्यू बोली, अक एक बार तेरा जाण का हक सै, ठीक सै, एक बार कह आइए, छोरी का ब्याह है, पां तै क्यां ना पकड़े, और एक बार सुथरी तरिया न्यू कह आइए, भाई, आ जियो। तो आपां तो अपना फर्ज करे दिया, तू हो आई थी उस धोरे, उसकी बहू धोरे, उस धोरे मैं हो आया, इब और कति राम ना लुटेंगे। तोलिया के लुटाया हम। और तड़के वो छोरे नै ब्याह होगा, जब उसनै भाईचारा कोन चाहिएगा के? तू जिसा उसनै करया है, उसा आगे देखां के बणे, के ना बणे। देखणा कोन्या, जिसा करया ना, उसा करणा सै। तू इसा ए सै, पिंघल ज्यागा जब भाई। टाइम आओगा जी, देख, कर ले तू तैयारी कर ले, चाल यो काम कर आवां। चल ठीक सै। और? वो बहू नै भी कह दूँ है, एक बार घेर में चली जाए, वो डांगरां नै बांध आवे। वा बेचारी कित कित लागी रहे, घर भी संगवाणा है, ब्याह वाला सारा झमेला आलज पलज वो हो जाए। किसे टमाटर आण लागे बेरा। माए। हाँ बेटी। काट ली सब्जी? लाग रही सूं मैं, तू भारी काटेगी, तन्नै चीर ली हुई सब्जी तो मैं। ए माँ, मैं न्यू कहूँ थी। हैं? कई दिन हो लिए, अर ये सूट भी इसे हो गए, धोए पाछे इसे हो जे, जमा दो बोड़ का पहरण के रहंदे कोन्या। मैं न्यू कहूँ थी, दो एक सूट नहीं सिमवा दे मेरे। ए बावली बेटी, यो भी ज्ञान कोन तन्नै? तू अपणे गाम जा आ दो चार दिन, अर बढ़िया बढ़िया दो तीन सूट सिमा लेइए। ना माँ, मेरा को जी करदा ना, अर ना मेरा जी लागे उड़ै। हाँ, ये इसी भी बेटी है, उसकी कोई माँ बाप धोरै जी कोन लागे। किसे ढाल की सै तू? फिर कोई तो न्यू कहा करे, माए, मन्नै दो चार दिन गाम घाल दे, सूट सामण रहे मेरे, तेरा भी ल्या दूंगी एक। माँ, ये मेरी माँ नै सिमवाए तो थे कई ये सूट। अरे, थमनै तो बेरा ए है। अरे, इब तो माँ याड़े रहणा, बता, इब उड़ै कै दिन पूरा पटेगा, उड़ै जाए जाए। ए बावली बेटी, थोड़ा बहुत ज्ञान सै कोनी, याणी श्याणी रह नै, इतना अपणे गाम तै ल्या करे सूट, सासरे तै सिमाओगी तो लुगाई के कहेंगी, उनके खाण नहाण नै कोनी किमी। तेरे बाप की इज्जत राख बेटी। ए माँ, मन्नै ना बेरा इतना, अर कोई बात ना, तू कहवै है तो मैं घर नै चली जाऊंगी। सही कहा माँ, अर ऊँ भी महीने तै ऊपर हो गया, माँ का भी जी ना लागता होगा म्हारे बिना। देख ले शालू में कितनी समझ सै, अर तन्नै इतना ध्यान कोनी है। या तो माँ बचपन तै ही स्याणी सै म्हारे घर में। ये तो तू भी स्याणी बण जाई वे, ब्याह दी थी आधी स्याणी। माँ। हाँ बेटा। ले तेल बदलवा ल्याया हूँ, अर यो गोड्डा का दोनों टेम मसलना है, बढ़िया तेल सै। ठीक सै बेटा, आराम तो हो जाएगा? आराम हो जाएगा, मैं तो एक बार काम जाके ना आऊँ एक। जा आ बेटा। देख ले माँ, तेरे बेटा नै तो घर में रहण की फुर्सत कोन्या, घंटा भी नहीं डटदा। अर मैं कह दिए इसने, गेल्या चाल पड़ेगा मेरे। अर एक रात रुकूंगी मैं। एक रात में क्यूकर सिमा देगी तेरी माँ सूट? दो चार दिन डट के आइए, दो चार सूट सिमा लिए बढ़िया बढ़िया, और मेरा भी लिए बढ़िया सेठ का। हाँ माँ, तेरा तो इसा ल्याऊंगी, जमा लुगाई देखेंगी ना, न्यू कहेंगी, ये म्हारी बहू तो ना ल्यांदी इसा सूट। हाँ, तो उसे में मेरी इज्जत होने की बेटी। मेरी माँ के ना सूटा के मामला में पसंद घणी बढ़िया सै। सही सै तो। हमेशा आप भी सब तो छांट पहरया करती। छांट पहरया करती तो मेरा भी शायद है कि अरे, फिर भी तो पहरा है। हाँ, पहरण नै के बरगी। अच्छा, मैं चाय बना दूँ? बना दे। सा बना तू तावड़ी सी, और काम तो तेरे कन बण्या कोनी किमे। के कह रही, समझण लाग रही सै? कुछ ना, पाणी घाल लिया थोड़ा इसमें। अच्छा, घाल दिया? हाँ। मैं न्यू कहूँ थी कि मैं पैसे ले आया के? पैसा कित तै ल्यावै था? उसका दुकान पर लाग रहा था बनिए का, इसके ब्याह का चक्कर में उसने आदमी दूसरा रख लिया। फिर न्यू के काम चालै है? वो 3,500 रुपये किस्त के देणे। काम तो कोन्या चालै, काम तो पैसा तै चालैगा, मैं भी के करूँ? इब आदमी दूसरा रख लिया, किसकै जाके बड़ ज्या? नाटी थी मैं तेरे तै, मखा तीन तीन लोन पास मत करवावै। रहे सहे कागज मेरे लगा दिए सारे। मन्नै लाग्गै वे लोन आले मन्नै ठा के ले जांगे। अरे तो ब्याह में तो पैसा तो चाहिए, पैसा तो ल्यावां किसे कने। जिब तो आगे खड़ी होली, मैंने कही थी, एकाधा धमाका लगवा दे। न्यू बोली, ना, मेरे ले लगवा। माँ नाट गई थी। नाट गई थी। फिर इब किमे तेरे कन पड़्या सै कोनी? मेरे धोरै कित तै आवैं थे। कोई टूम छल्ली पड़ी हो। या ए कसर रह रही थी। न्यू कहा करें, गहना तो फेर बन जा, और गहना इज्जत का हो सै, या उतर जाएगी ना, या कोनी आवै फेर। स्याणा, बात इज्जत की है ना, तो वो काम छूट गया, और किते देख ले, काम तो देखणा ही पड़ेगा। घर कित तै चालैगा ना, ते जे और कमाई ना मिले ना, तो अपणा दिहाड़ी करण लाग जा। भागवान, दिहाड़ी का तो न्यू सै, महीने में 5 दिन मिलगी, 7 दिन मिलगी, घर खर्चा चालैगा, कर्जा कोनी उतरै किसे का। अर वो मैं न्यू सोचूं था, किसे का नया क्या करूँगा, तो पहली तो पैसे दे कोनी महीने पहली, या किस्त री आगी परस्यूं, पुराणी एक तो पहली ठा ल्यूँ। अरे मन्नै तो इसा विचार लागा सै, वो रामफल वाले किल्ले पड़े सैं, वो बो ल्यां सां। यो और बढ़िया काम। मन्नै तो तेरी गैल लाग के कमाणा है। हाथ पां जोड़ के किसे नै 12 महीना डाट ल्यांगे, 12 महीना पाछै तार तो द्यांगे पैसे। किल्ले तो बो लिए, पर जो या किस्त सर पै आ री ना, इसका कर लिए किते तै, और दोनों मिलकर कर ल्यांगे। चलो ले करांगे किमे, पूछूंगा किसे नै। ठीक। बाबू कित नै जा रहा है? बाहर नै जा रहा है बाबू। ठीक सै। माँ भी बाहर नै जा रही है? हाँ, दोनों जा रहे हैं। इनका पां नी टिकदा घर में कोई भी। तगड़ा काम हो गया। समझ रहे? कित तै भरेगा तीन तीन किस्त? मुश्किल होगी। चल पूछांगे किसे कने। ले, तू भी बिना गाड्डे बिना कोन चालै नै। फिर के हो गया? गर्मी में तो होगा ना, बस हम धक्के खांदा जब बेरा पाट गया। ठीक है। Our new बता, चार जणी देखेंगी, अक देखो ए, फलाणी का बटेऊ अपनी बहू नै ना गाड़ी में ले आया सै। ओ डट जा, और अभी तू तेरा पीहर में आके बटेऊ बटेऊ लाग रही है। और के कहूँ तो, और आगे के जीजा हो जाएगा तू मेरा, मैं तो बटेऊ है। मजाकां में ना टाळ्या कर सारी बात ना। तू टाळ रे मजाकां में। बेरा ना पूनम नै वा पल्ली कित धर दी। आंती हाण दो गैरे न्यार के ल्याऊँ। पल्ली तो पाऊँ कोन्या। पूनम ए, ए पूनम। हाँ माँ। आए, वो न्यार की पल्ली कित धर दी? भीतर धर रखी माँ। ल्याओ ना टोह कै ना। माँ। ए शालू। राम राम जी। राम राम जी, राम राम। ठीक सै? हाँ, राम। भाभी कड़ै है? ये भीतर सै वा। भाभी राम राम। सारां तै राम रूमी कर ले। हाँ। हर जी, मैं तो चालूँ हूँ। क्यों? एक काम याद आ गया। चाह पाणी पी जाइयो। ना, चाह पाणी तो न्यू है, मैं इन्हें लेणा हुआ ना जित भी जा, अर तू फोन कर दिए। अच्छा, माँ इन्हें तो जो ही काम था, मैं तो गेल बैठे ही। अच्छा है। हाँ। चलो ठीक सै, चाह तो बणवाए दूँ मैं। ना जी, रहण दो, चाह में देर लाग जाए घणी है। अच्छा, चलो ठीक सै। सुणे? हाँ। देख, तेरा सवेरे जाण का टाइम हो ना, तो सवेरे में तो फोन करिए, मैं आ जाऊंगा। अच्छा, कर दूंगी। ठीक सै। ठीक। और माँ, के कड़े की तैयारी बिठा रही है? 2 मिनट बिठा तो ले, मानता कर दूँ है। ये माँ, अगला के फोन पे फोन आवें थे राह में, और मन्नै गाळ देता हो था। मेरा तो काम खुंड गया। मखा कोई ना, गेर दे जांदा जांदा मन्ने भी। बोतल भर दे पाणी की बेटी एक। कड़ जा माँ? ए, मैं एक बार नला में जाके आऊंगी। किसका नला? ए, वा मंजू आई थी जब 5 एक हजार रुपये लिए थे उधारे, तो इब उनका नला लाग रहा है। न्यू था 6-7 दिन उनका चली जाए ना, तो ये पैसे पूरे हो जाए। तू बैठ, चाय पाणी पी ले, और मैं तो चालूं बेटी, मन्ने वार हो जाएगी, हैं? ए माँ, किसी बात करे तू? तन्ने तो वाए कहाणी कर दी। पहले मैं आई तेरे और तू चढ़ी मंडेर। मैं तो तन्ने मिलण फेटण आई सूं और तू दाती पल्ली ठा के बोल्या मैं चाली नले ने। बेटी, इब तो फिलहाल तो फेट ली, मिलना फेटना हो गया, सांझ ने घरां ए ना आऊंगी। और इब तो मन्ने जाण दे, वार हो जाएगी। भर दी बेटी बोतल। ना ना माँ, मैं तो तेरे खातर आई थी। और जिस दिन मैं तू ही घरां ना रहेगी, मेरा रहने का के फायदा? न्यू इस ढूंढ में मेरा जी कोन लागे। और वो भी तन्ने बेरा है, सासरा के काम छोड़ के आई हूँ मैं। तो तन्ने इतना ही जरूरी है जाना बेटी ते नला करना, तो तू एक काम कर माँ, मन्ने भी रात जांदी ले चल बाजार कानी, लेना देना जो करवा के और टोर दे, चली जांगी मैं तो। लेना देना? हाँ बेटी, इब तो संदूक में तै ले जाए एक आधा सूट। तू बावली हो रही माँ, तू जानती ना मेरे सासरिया ने, वे तो नाक पे माखी ना बैठण देते। संदूक आले ले जांगी ना माँ, मेरी तो जाते सासरा मेणी हो जाएगी। और तू न्यू थोड़ी चाहोगी अक तेरी बेटी की बेइज्जती हो। और ऊँ भी माँ, एक बात बता, मंजू आई जब तो तेरा ब्योंत बहुत बढ़िया था, लत्तां गाभां टूम दे के के दिया, और अगर मैं आई हूँ खड़ी खड़ी तो भी तन्ने भारी होगी। बेटी, वा टूम तो उसकी बच रही थी ब्याह की, वा भूल गई थी, वा ही दी थी मन्ने, और नई बनवाण का कड़ै ब्योंत सै। और रही बात लत्ता चावल की, उसे के रुपये तारण ताईं मैं नला में जा सूं। तो माँ, मन्ने ना बेरा, मन्ने तो मेरा गाबा तो दिवा। चल, ठीक सै। ठीक सै, तू चाहवै तो मैं खाली हाथ चली जाऊँ। ना, खाली क्यों जा, मैं एक बार, तेरा बाबू बैठा है बैठक में, मैं एक बार कर बैठक में था के? हाँ। मन्ने तो देखा है कि राम रमी तो करूँ। माँ, संदूक में सामान जोगे ना धरे। बेबे, के बताऊँ, इसके बेटी इसी हो जा, जिन्हें वो कह्या करै ना, खड़्या ना दिखे, उन्हें पड़्या के दिखै था। और तू न्यू करिए, ये लागी लुगी जया जाओ ना बाजार में, तो तू भी दो सूट ले आइए अपने, तेरे धोरै भी ये गाथण रह रहे ना हैं। माँ, मेरे धोरै तो कई धरे हैं, मैं ना लेके आऊँ, बेबे ने दवा दिए। मैं करूँ बात एक बार। ठीक सै। बाबू, राम राम। राम राम। जिंदगी में बेटा, और ठीक सै? हाँ, ठीक सूं। क्यों 24 घंटे गर्मी में होक्का भरी रख्या करे तू? और तू यो होक्का पी के काम पर जा था। सतीश का नला करके आणा है। अच्छा, तम भी जाया करोगे? और? बाबू गर्मी में बीमार हो जाएगा, रहने दिया करे। मेरी माँ और का तो फिर भी करड़ा हाड सै, ये तो लुगाई पताई करती रहा करे काम। तो काम तो करना पड़ेगा बेटा, ठांडी के बैठा जा। क्यों, सोमबीर ने सोमबीर की बहू ने भेज दिया करो, वे कद कमावेंगे फिर? तो सोमबीर भी लाग रहा बेचारा काम का, वो के ठांडी बैठा है। बाबू, वो ढंग का काम पकड़ता ही तो कोना, ना इसकी हाण के बालक है, इसी इसी नौकरी करना बंदा देखता रह जा। करे अच्छा बेटा, कोई थ्यावै जिद्दे तो जा। अले या बात। जिसी थ्यावै सै उसी करण लाग रहा बेचारा। या बात भी साची सै, इसका तो कर्मा में कांकरा अड़ रहा सै। और? एक भाई दिया भगवान ने, उसका बेचारा का नसीब इसा दे दिया। शालू, सूट साटां की कहे। बाबू, आई तो एक रात रुकण थी, मखा माँ बाबू तै बोल लूंगी, बतला लूंगी, मन की बात कर लूंगी। ये माँ न्यू कह भाई, मन्ने तो टेम ए कोन, तो मखा मैं तो चली जाऊँ फिर, क्यों उड़ै भी काम खुंड रहा है। हाँ, ठीक है बेटा। और? तो मन्ने तो नला में जाना था, चार बार फोन आ लिए तड़के पहले। ले आज तो मैं किमे झूठ सच बोल के कर दूंगी टाल। फिर न्यू है ना, 4-5 दिन में चली जा तो उनका उतर जाए, 4-5 हजार रुपये थे। मन्ने भी, मेरे धोरै भी आ रहा सतीश का फोन। हाँ। मन्ने भी जाना है उठै। तो फिर इसने दिवा ले एक बार बाजार में तो जाके ना। बात मान, मन्ने बता, मेरे पै सै कोई अठन्नी? मगर ले छोरी आई थी, उसे के ना उतरे हैं भाई, और कित्ते दूँ? तो या बात इनने सोचनी चाहिए, अक माँ बाबू कित्ते करेंगे, म्हारा के पेडा लाग रहा है, को कमाई का साधन ना, ये दूसरे दिन आ जाए हैं, बदल बदल के क्यूकर पूरा पाड़ांगे न्यू। बाबू। हाँ बेटा। के बात होगी? के कानाफूसी में बतला रहे हो? राजी कोनी होए के बेटी आई है तो? ना, ना, इसी किमे बात कोनी। ए, राजी तो सां बेबे, ए फिलहाल पीसे कोन्या। ए ले माँ, तू भी, तू करे तो इसी सै। छोटी सी बात होगी, इतना बड़ा सोच में पड़ जाएगी। एक बात बता, फिर दे दियो पैसे। हैं? आज तम के गाम छोड़ के भाजो सो, अगले ने के बेरा कोन्या। खाता अपना चलदा ही पाओगा मेरे बाबू के नाम से। सामान दिवा दे, फिर दे दियो पैसे। ठीक है, चली जा, उसके दिवा दिए, लिखवा आइए, तार देंगे। ए माँ, तू भी बाबू ने चिंता में घेरी राखे सै। कितने की लिखवानी है? माँ, एक तो कोई देख, मैं धेला सै बोझ में। ए माँ। हाँ। मैं ते बतला ले, आ मैं रही सूं। हाँ, के? बाबू ने के पूछा था, बेरा तो मन्ने सै के के लेना सी, बाबू ने के बेरा। एक तो वो बता दी मेरली सासू, वो ब्याह में जो टूम गई तो मेरी जेब ना गई। ठीक सै, न्यू कहती देखिए कती इसे पैर राखूं, बोला के विधवा बरगे पैर राखे हैं, लुगाई देखणा में नई बहू सै, चमचम होनी चाहिए आंगण में। एक तो वो जेब सुनार ने कहे, ठीक सै, और एक गुट्ठी दे दो। और लत्ता गाबा नॉर्मल। तो बेटी, गुट्ठी का के, म्हारे के जापा हो रहा है इब पहले? मैं कुछ चली गई मांग दी ना माँ, पर तो तू मेरी सासू ने गिणी सै, उन्ने बताई सै बेटी, तो मैंने तो बता दी न्यू की न्यू। गुट्ठी न्यू बन जाएगी, लाख का भाव हो रहा सोने का। कोई पतली सी करवा दिए। तन्ने के मैं न्यू सूं, अक कती आदमी वाली गुट्ठी चाहिए सै, भारी भरकम है। चल ठीक सै। लिखवा ये करवाया। एक बात। तो लत्ते आले का तो लिखवाऊंगी, सुनार का के करूंगी मैं? हाँ बाबू, एक बात बता, अपना मान ऊपर करना, किसे में कर? थारे मान के चक्कर में म्हारा बिजन लाग जाएगा बेटी। कर दे भाई माँ, टोर दे चल। ना क्यों? पानी का लेकर लोटा और तू मन्ने बैठा दे गाड़ी बस में। क्यों तू भी तो बुरा क्यों मानना, चलण तो लाग रहे, हाँ। आई जब बोला, मैं तो कोन डट सकती बेटी, मैं तो नड़ा करण जाऊंगी। अरे मैं के रोज आई रहूं, नड़ा तो रोज होगा। तो शालू, काम भी जरूरी है बेटी, म्हारे खातर, म्हारा कोई हाँ भाई माँ, हम तो पराई होगी ना घर की, काम जरूरी सै। यार तेरी बहू ने जूता देता, तू कती जाती दाऊं। बहू तो मेरी कित्ते ना मांगती, आ जा। ना, ले जा तो दीवार। तन्ने पराई करी, और तो कमाई कमाई लोग। अब ब्याह पर छोरी करती पराई हो जा, तन्ने तो साची कर दी, तोड़ के फेंक दी। वाह छोरियो, बाप का घर तो दिखता है कोना थमने कती। हाँ चाची, के चाहिए बताओ। बेटा, पजेब दिखा दे पतली पतली, और एक छोटी गुट्ठी दिखा दे हळवी सी। ये दिखा दे बेटा। लो जी। ले बेटी। यो दिखाइए, यो, हाँ। हाय माँ, एक बात बता, जब तू खर्चा करने लागी, तो ढंग तै कर ले ना एक बार में। देखिए किमे ब्योंत कोनी इसका तो। और लेके भी जाऊंगी, तेरा खर्चा होगा, आगे नाम भी कोनी आवे। कम से कम कोई इसी तो दिखा, कोई ठाडी देख के, हाँ, अगले ने सोचे भाई किमे चीज दी सै। चाची, फिर और भारी दिखाऊं पजेब? दिखा दे बेटा, इस तै माड़ी सी भारी सी वो दिखा दे। हाँ, या किमे बनेगी बात। ये माँ देखिए, धरी भी सुथरी लागे है, चमके मारेंगे तो। पैरूंगी जब देखिए तू बहू, मैं दिखूंगी। कितने की सै? 25,000 रुपये। 25 की? ना, चीज है, फिर चीज का तो रुपया लग गए है। क्यों भाई माँ? ये देख, डिजाइन भी सुथरा सै, मेरे सारे सूटां पर जचेगी। ये देख माँ, हे माँ, ये दिवा दे बस, मेरा तो मन भा गया। वो क्या करूँ, पहली बार देखते चीज मन भा जा। ये लूंगी मैं तो। ये दिखा दो, एक गुट्ठी और दिखा दो, ये धर लो अपन। हाँ, एक गुट्ठी और दिखा दो। डिजाइन दे बढ़िया होना चाहिए, हाथ में सुथरी लागे। चलो। रुक जाए माँ तू, 24 घंटे मुंह ही बनाए रख। दिखा भाई, दिखा तू। रे, अरे, तू तो आप मेरी माँ जिसा है जमा न्यू का न्यू। अरे, चांदी की कोनी चाहिए, सोने की चाहिए, सासरे में ले जाएंगी। इनका के करे, तो घणी पड़ी, ब्याह में बतेरी आई थी। सोने की दिखा, बटेऊ खातर चाहिए, जेंट्स वाली। मेरा तो किमे ना माँ, मैं तो थारा ब्योंत देख के चालूं हूँ, अगले तो कोन चालते। अगला तो ले मुंह हाथ ला दिए कि माँ बात हो। मखा बेरा तेरी गुट्ठी कोनी आई, जो जाता हाथ लावे है। अरे, उसी के कति तिजोरी में धर रहे सै। चोरी होने का खतरा है। चलो। बात इसी देख ले, गुट्ठी सी होनी चाहिए, सुथरी लागू कर। मन्ने याद कर जब भी आप देख, अक हाँ मेरे सासरिया ने गुट्ठी खा ले, मैं छांट लूंगी। चलो। अरे, तू इसा जापता बंद रहा के भाई, चोरा सा, हैं? सैंपल पीस तेरी। अरे, सै तोले की, म्हारे तो डांगर ढोर का काम सै। किते बेल बाल मलझ गए तो टूट के पड़ जाएंगे। और कोन्या? जी, इस तै भारी तो ना फिर ऑर्डर करनी पड़ेंगे आपने। अच्छा। ना, ना, ऑर्डर करांगे, फिर कुण लेणा होगा, रोज के रोज कुण चक्कर काटेगा, काम का टेम हो। अरे, मैं तो फिर या ठीक लागी, या थोड़ी सी किमे। ये धर ले अपनी। अरे, ये दो चीज कर दे। कितनी की होगी? देख, ठीक ठीक लगा लिए। वो तो के ठीक ठीक लगा ले, सोना लाख को जा रहा है, 95 हो गया होगा। हाँ जी। हाँ, रांधा कटा सै, या महंगाई के जीण देगी। दोनों चीज़ां 55,000 रुपया हो गए जी। 55 है? हाँ जी। अच्छा। बेटा, इन्हें तो घाल दे अर लिख लिए। लिख तो ल्यूँगा चाची, पर किमे आधे पधे तो लेके आया करो। अरे भाई, मेरे बाबू नै के तू जाणता ना, खोह खा के भाज जां हम, तार देंगे। तावला कर दे भाई, न्यू है ना, मन्नै सासरै जाणा सै। कर दे पैक इन्हें। चाल माँ। वो पर्ची। अरे, पैक कर दी ना, पर्ची धर लिए भाई। आड़ै जूती चप्पलां की दुकान है, आड़ै जा आवां हम। ठीक है जी। चल, चल। हाँ, जल्दी कर, तावले, शिखर दोपहर हो गया। अरे माँ, तू न्यू चाल, गोड्डे का दर्द तेरा ठीक ना होया इसके? मैं दवाई ली थी, आराम ना बैठा। न्यू तो यो कद्दे ठीक ना हो बेटी। तू हौसला ना तोड़ी राख्या कर, जब तेरा दवाई लागे कोन्या। मन तोड़ी राखे सै। ए राम, तू उधर आ जा। ना जीजी, ये तो कोन्या बढ़िया देख। हाय माँ, वो मंजू लेगी थी, वो तो घणी बढ़िया चप्पल थी, जो तन्नै दिवाई थी। और दिखा भाई, इसतै महंगी दिखाया है। ए, ये मन्नै के फेरा बैठणा देखिए। ना बेबे, ये लाल लूल रंग ना दिखावे, वो ढंग का दिखा। पैर में सुथरा लागे, पैरोड़ा भी। फैंसी वाली चप्पल। कितने की सै ये? 800 रुपये। ना, ये 800 की तो कोई ना चीज देखिए, ये टूट जाएंगी 2 दिन में। और आगे मींह का आओ सै बेबे, ये तो भीजदे टूटेंगी। और किमे दिखा। रुपया, रुपया, इतणा चीज किमे नहीं। तन्नै के बेरा कोन्या माँ, तू मंजू दिवा कर लेगी है? मंजू भी अपने पसंद की लेगी थी वहाँ। महंगी चप्पल है, देखदे जी आवै था, सारी जणी देखैं थी पैर पैर के। ये कितने की है? ले, 400 की ना चाहिए, कोई 1200 की, 1400 की, इसी बढ़िया चप्पल दिखा। ले, धर दे इन्नै तो, बढ़िया दिखा कोई। शालू, ले ले नै, क्यों वार करे? हाँ, ये है किमे दे, या चीज है, न्यारी दिखी सै। हाँ, ये ठीक सै, एक छोटा साइज कर दे इसका। ठीक सै, बस कर दे यो। बेबे, ये तो घाल दिए चप्पल तै, अर पैसे लिख लिए। हाँ, कोई हाली करता बढ़ता मेरे बाबू दे जाएगा। ठीक। ले माँ, वार होगी माँ मन्नै तो। पाछे साधन भी ना मिलेंगे, इसे गाम में तन्नै ब्याही सां। के बात है, भूख लाग रही, किमे खा पियोगी के? ना, किमे ना खा। माँ बेटी किमे खा लेते। मन्नै तो क्या है कि भूख है। फिर न्यू क्यां तै जणू बीमार हो रही हो? ना, ना, ऐसी कोई बात नहीं। ले ले बेटी। बेरा ना भाई माँ। कर दे जीजी, पैक कर दे, तावले दिखा। हाँ जी। दिवा ले सामान। दिवा के ल्याई? मैं तो दिवा दिवू कर बिठाया ही उसनै। उठेगी, उठ चली गई, आई कोनी करनी। के करेगा? हैं? तू तो न्यू कह था कि उसके 20,000 रुपये रह रहे हैं, फलाणे के 15 रह रहे हैं, उड़ै तो बही भरी खड़ी है। कितने के लिख रहा है इसे? लिख रहा के, अपने धोरे तो लिख रहा है। न्यू बता, अर उड़ै वह बैठ कर न इतनी महंगी महंगी टूम, इतनी भारे भारे पजेब पाइया पाइया की लेके गई, कित भरेगा? कह दी तन्नै घसड़ दे इसी नै, जा ले जा। अरे बुरा मानेंगी, एक बार मान मून कर रह लेंगी, रोज कित तै करांगे? इब तन्नै बेरा है, सुनार सुनार का कितना बिल हो रहा है। आने की कमाई कोन्या। तू उननै कोनी दिखता छोरियां नै। तो डांट उननै। चाल उठे, चाल उठे। संदूक में इतने सैं आ रहे हैं गाम में तै, बतेरे लत्ते आ रहे हैं। जब सही बेटी हो ना, तो उनमें तै छटाई कर ले जाए। चप्पल आला कै बैठा है तो 1500 रुपया तै घाट चप्पल कोन्या पहरूं। लत्ते आला कै जा है तो 3000 तै घाट सूट कोन्या ल्यूं, पांच ल्यूंगी, अपनी सासू का भी ल्यूंगी। अर उनकी सासू न्यू नहीं कहती, अक बेटी थारा ना ब्योंत सै, तो तुम मत ना ल्याइयो। न्यू बता दे, कित कित तक के के करांगे, मेरे तो कुछ भी समझ में ना आती। कदे वा आ जा, कदे वा आ जा। आओ, बेटी आण की बनाई है, पर हम के करांगे? मतलब, हम तो लुट पिट जावांगे न्यू। दूसरा हम कसूर किस में घालां? छोरियां नै कोनी दिखता। अक दोनों बापू बेटा भी, माँ भी, सारी दिहाड़ी करके आवां। इनकी जुबान चाले है जरा सी, म्हारा जी जाणै सै ना जिद वो कलम चालै बाणिए की, अर की ढाळ तारां सै। तू तो न्यू कह था, अक बेटी ब्याह दी, ले तन्नै गंगा जी नवा ल्याऊं। ये तो दूणी डबोगी हमनै। अरे ये तो बहू बेटे बड़े ठीक सैं, बेचारे बोलते कोन्या। अर जो ऊपर तले के बदमाश, तो तेरी के पोटी। अक तू छोरियां नै सूटां की तो छोड़, चूंदड़ी भी दे देगा, हैं? अरे हम अपने बेटे का उजाड़न लाग रहे हैं, उसके सिर पर कर्जा कर करके ना। कल नै तू, तेरे किमे हो गया, मेरे किमे हो गया, तो बेचारे नै उसनै भुगतना वो कर्जा। तो मैं कौन से कुआं पड़ूं तो के कहूं तो उनसे? अरे जिसनै खड़्या ना दिखता, उसनै पड़्या दिखेगा? स्याणा, भूंडा तो हमनै होणा है। ईब ना होवांगे तो लुट पिट के होवांगे। देख, जब कने कोई सी आवै ना, कोणियां ते हाथ जोड़ ले, न्यू कह, बेबे, हमनै ना मारो, हम तो पहले ना उभरते, पहले मरे पड़े हां। क्यों म्हारा जी काढो हो? जी लेण दो, ले लेण दो सुख का सांस। तो भागवान, ओकर इलाज भी के है अपना? कद ताईं मरे जावां? यो कर्जा मेरा जी ले लेगा, की ढाळ उतरेगा यो? इनकी जरा सी लागै है, जुबान हिलावैं हैं, या दिवा दे, या दिवा दे। अरे कोई तो देखै अपणे घर कान्या, सासू सुसरे सारे के एक से हो? न्यू सोचेंगे, वो तो ठीक सै, ल्याण लाग रही थार के जा। या तो इननै सोचणी चाहिए खुद। समझ समझ की बात हो है, ना तो स्याणा सासू सुसरे हम भी हां, हम तो कदे दाब ना देते। अक बेबे तू अपणे घर तै या चीज लिया, अक वा लिया। हां माँ। बेटा। बेबे आई थी, वो तेरी बोड़िया न्यू कहती, बोली अड्डा पर तै गई। हाँ बेटा, वो काम था उन्नै, फिर न्यू बोली कि मैं फिर आऊंगी डटण। तो इसा के काम था, एक दो दिन तो रुक रहा हूँ या एड़ी। कोई बात ना। अरे ब्याह दी, थ्या दी छोरी, अपणा घर बार की होगी, अपणा घर संभालो, आड़ै के हमनै टाट छलवाणी उन धोरै। ठीक सै, चली गई तो बेटा, घणे दिन ना राख्या करते। तो के बात, इतना माड़ा मन क्यों कर रही सै? ना किमे ना कर रही, वो लत्ते लाते दिवा के आई थी उसनै, फिर मोड़े तो बिठाया ही। बाबू। हाँ भाई। कोई बात सै? ना, के बात होती? पसीना आ रहा, गर्मी इतनी हो रही है। गर्मी तो बाबू, जो तीन भाई, मिलेगी, देख पंखा ले आऊंगा। वो पंखा, वो बैठक वाला भी ठीक करवाना पड़ेगा। उसका भी वो डांसर डांसर जल रहा है, के वो जा रहा है, उसका धक्का जा रहा है। हाँ। कंडेंसर बोले। हाँ, वो भी करवा दिए, 20 एक रुपया खानता होगा, घलवा दिए। जा खा ले रोटी, इसी कोई बात कोन्या। ना, बाकी में तो बात लगी हूँ। अरे किमे कोन्या, पसीने में दुखी हो रहे हैं कत्ती। ठीक सै। खा ले भाई, खा ले रोटी, सारा दिन हो गया तन्नै भी काम कर कर। ये छोरे तै किमे कहने की जरूरत कोन्या। ठीक सै। तू पागल सो के, मैं इसतै कहूंगा। आपां मरे स्वर्ग दिखेगा। बालक पर घणा बोझ ना गिरा करते सिर पर। तो मेरे पर पुग्गा इतना लाग रहा हूँ, पुगाण लाग रहा हूँ कर्जा तारण। और तड़कै कहवै था, सतीश कहवै था। हाँ। बोला, कहिए नरसिंह नै के वा आवैगा मेरे धोरै। वो भी पीसे की कंता होगा और के, वो बुला रहा, बुलावै था। जिद्दे उसका नला करण गया था और क्या जा था वहाँ। उतर जाए। दूंगा आस्ता आस्ता उसके। चल, ठीक सै। नहा लूं मैं। नहा ले। ए माँ, इननै छोड़ नै तू, इन में उलझ रही हो, देख तेरा। मन्नै तो इसी भार्या देखी ओढ़ण का, मखा तिसलै कोन का सर पर। अच्छा है। हाँ, है ना, रंग भी सै। एक बात तो है। हाँ। तेरी माँ नै मेरी पसंद का बेरा है, हैं? हाँ, यो रंग देख के मेरी माँ नै बोली, बोला, चटक रंग कोन पहरै तेरी सासू। हाँ। देख माँ, यो भी के सुथरा आई, कम से कम 2.5-3 हजार का तो आया होगा। सिमा सिमा है यो। हाँ, ये तो दिखण लग रहा है। ये भी खूब लिया ही देखे हैं। अरे भाई माँ, ब्याह में ये टूम रह गई थी, तू जिक्रा करी थी दिन पजेब की गुठी, दोनों बनवा लाई गई। हाँ, पजेब तो नरी भारी भारी है, देखी थी मैंने। वो बोला कर था रमझोल। हाँ। उसी लेके आई हूँ जमा। खूब कर दिया तेरी माँ ने तो, हैं? और गुठी भी सुथरी है। हाँ, ये और भारी लेऊं थी मैं। और ना पुत्ता उस दुकानदार का, सुनार का पाइए कोने। एक बात तो सच चालू। हाँ। तेरे ससुरा नै कहा था, गरीबड़ा है काम सै। देख, तो एक चढ़ दे सूट ले। ए माँ, कड़ा गरीब है, म्हारा तो इतना बढ़िया काम चल रहा है ना। अरे न्यू बताओ, गरीब क्या तो हम? भाई हमने ब्याह लिया, वो खर्चा मुक लिया, हम दोनों बाहण ब्याही गई। इब खर्चा ही के बचा मेरे माँ बाप का? बालक होया नहीं सै। सही कह, माँ जी होगी ना चालू, इतना खूब देगी, माँ के तो लाड न्यारे हो हैं। अपनी बेटी नै के रखे के सूट, टूम और के रखे के घड़वा घड़वा दे सै। अर घाटा ए कोनी थारा, फिर क्याहें का। जब्बे तो माँ, माँ जीवै नै इतने तो रंग चा पूरे कर ल्यां, फिर भाभियां का के भरोसा, अगली बुलावै तो बुलावै, ना को भी बुलावै नै। ए, अपणी तो भाभी भी बहुत अच्छी सै। अर माँ, इब या तो भतेरे ले आई, इब मैं भी चली जाऊँ एक दिन, अर सुथरे सुथरे सूट ले आऊँ। या है ना, सदा तो रीस ले है। आई बात समझ में माँ? जब भी मेरी माँ किमे तिगड़ दिवा दिंदी ना मन्नै, कोई सूट सिमवा दिंदी, ड्रेस सिमवा दिंदी, बराबर की ल्याया करती, महंगी ल्याया करती। इसी रीसली सै असली। मेरा ना जी करता के, एकली तू तो पैर जाणै है। मैं जब्बे कह्या करती मेरी माँ नै, हम दोनों नै एक घर में ना ब्याहिए, ना जीण नहीं देगी। मन्नै किमे कही है माँ इसती? देख ले, ब्याह पर रोला आले काम करै है। हाँ तो कहण लाग रही बराबर जाऊंगी, चली जा बाहणै, देखूंगी मैं भी। किसे किसे पै लाग्या करै वो सुथरा भी। अच्छा, हाँ तू है सुथरी एक देखण जोगी। कोई तो अपणी छोटी बहन के लभ्या करै, अर तू है। ए दूती, तू पहले जा आई, इब फेर जाण की बात करै, तेरे पै लभूं मैं? और के? एक बार गई हुए रोणा पड़ गया तेरे। रोणा ना पड़ रहा मेरा, ठीक है ना? ना तो मेरे धोरै चप्पल रह रही, ना मेरे धोरै ढंग सर का छितड़ा रह रहा। कित गए? हाँ, ये कित गए? कितने दिन हो लिए मन्नै घर नै जाए। ए, तू जा नै, तन्नै तेरी इच्छा थी कि मैं धर दूँ माँ, वो तेरे ला तो सिमणा दे दी। देख लिए, हार ले आऊंगी माँ पै गढ़ा कै नै। हाँ, हार ले आवेगी। मैं तो तेरे को छोटी सी टूम करवा के दी, तू हार ले आओगी। हाँ, ये छोटी सी टूम सै ये, इसी भारा भारा पजेब दे दी। हाँ, तो क्या हो गया? पजेब तो चांदी का, इसा भा भी कोना देखिए माँ। हाँ, कोई बात ना, भा कोना, इब मैं देखिए, इसी मोटे मोटे घुंघरू आली ल्याऊंगी। ए शालू, बालक सै यार, कोई बात कोनी, इसका गिला ना मान्या कर तू। नहीं माँ, घणी रीस करै सै। रीस तो रीस ना करती मैं, ठीक है ना? ए बेटी, मेरे के माँ बाबू कोन्या? ए तो इतनी ना बोल तू, तै भी ले आई थी भी ना, तन्नै भी के घणे दिन होए सैं बेटा। ए माँ, फोन आया था मेरी माँ का, अर दो दिन घूम आऊँ, कहवै थी मेरी माँ। आई, बता के इसी है बात? मन्नै तो बताई कोनी भाई माँ, मैं के बताऊँ, तलै तलै बात करै सैं ये। मैं तो गई जब भी मेरी माँ एक रात डट के ना हूँ मारे, टेम में कौन था नड़ा करै सै। न्यू कर, यो सिम ले तेरा, यो सिम मेरा है। सिम ओड़ा है। ये दोनों सिम ले। हाँ। और पहली मेरा सिम लिए। अच्छा ले, तेरा सिम दूंगी पहले। ठीक सै ना? तेरा सारा में सुथरा सूट ल्याएंगे। ए, सुथरे ले आओ, सुथरा भी। दे तो वाए माँ की ना, न्यू कह रंग भी सुथरा कोनी, देख। आए, रंग सुथरा क्या तो कोनी हो, मन्नै सुथरा लाग्या है रंग। मैं माँ और बढ़िया ल्याऊंगी हरे कलर का। तेरे ऊपर हरे रंग का ल्याओगी, देख। बेटी, मैं राजी सूं, जिसे भी ल्या दोगी, उसे बढ़िया है, फिर ल्या दिया करो। असली तितर पंखी सै या। ए डट जा नै, बेरा है तेरी पसंद का जी सिक्स है। तू लेगी, मैं बढ़िया सही हो, मोरनी का जी हो। हाँ, मोरनी आला ल्याऊंगी। हाँ, कह दिए तेरी माँ नै, जो महंगे दिया कर, जो सस्ता है, सो ना महंगा कर। ना माँ, बढ़िया वाला सूट ल्याऊंगी। सामान रखण खातर बोली सूं, ना वहाँ राज हो गया। क्या ना माँ, या कह कोन सकै, या कह कोन सकै कि मेरी सासू बढ़िया सूट पहरै सै, बढ़िया नहीं ले सकै या। तू चिंता ना करै, इसमें ही शायद दिमाग सै, अर मैं कह के ल्याऊंगी मेरी माँ ताईं। अर वो पजेब भी दिखाई कोनी, बेरा भारी सै कल भी सै। मन्नै तो देखी थी माँ, अर गुट्ठी भी देखी थी, भारी सै पजेब तो, गुट्ठी भी सै। अर देखिए, मैं तेरे बेटे की दोनों हाथां की गुट्ठी ल्याऊंगी। ले आइए बेटी। और तेरे कानां के कराऊंगी माँ। मेरे तो कानां करवा दिए, तेरे ससुरा के ले आइए किमे। हाँ माँ। ठीक सै ना? क्या ना खाई बता तू, म्हारा तो इतना बढ़िया काम चल रहा है ना। ठीक सै बेटी, मैं तो कहूँ चालता रहो, और तेरी माँ देण जोगी हो, कोनी है? सब्जी चढ़ा के आई थी मैं तो, कदे जल गई, देखूंगा। देखा, देख तो बहू तो दोनों ठीक सै। अब आप बेरा कोनी कलियारी किसी सै, मेरा तो न्यारा दे छांट के चलना। यो भी चज्ज का सूट कोनी, एक सूट दिया है बता। आड़ै बैठ्या है, मैं तन्नै तलै सारा टोह आई। तो क्या करूं, गर्मी में नीचे बड़ूं और बुरा हवा लग गई थी, बैठ गया। लाइट आ रही थी, कूलर चालै था, कूलर तलै लोट रे। लाइट का भरोसा ही कोनी, 10 मिनट दे सै, फिर 1 घंटा कट। मैं न्यू कहूँ थी, मन्नै माँ पै तो पूछ ली है कि मैं दो चार दिन घरां जा आऊँ। तेरा दिमाग खराब हो रहा है के? काल भाभी आई सै, आज तू, थारा तीसरे दिन तो हमने के पा रहा उड़ै? फिर के बात होगी, घर नै तो जाया करें बता। भुंडा लाग्या करै। के भुंडा लागै था, म्हारे घर कोनी के? तू ब्याह दी थ्या दी तू, घर तेरा यो सही बे। होया कर कदे वाणे ठाणे। सही कहवै है तू, ब्याह दी थ्या दी, घर तो इब मेरा यो ही है। पर घरां भी आणा जाणा होंदा होगा। उड़ै मेरी माँ, मेरा भाई, मेरी भाभी, मेरा बाबू बाट देखै हैं अर फोन आया था मेरी माँ का। अर आण जाण नै कोनी नाटूं मैं, फिर किमे खुद तै भी समझ लिया कर तू, रोज अच्छा को लाग्या करै। ब्योंत कोनी बेचारां का उनका। ब्योंत क्यां तै कोनी? भाई मेरा लाग रहा, बाबू मेरा खेती करण लाग रहा, बता। मैं जाणू सूं किसा की ब्योंत सै, वाए छांदड़ी घाल रहे हैं बेचारे, जै इसा ब्योंत हो तो बढ़िया कोठी पाओ और। न्यू कहा करें, धी बेटी नै देण में है ना, किसे का टोटा ना आया करै। अर हम के दूसरे की सां, उनकी जामी होई हां। अरे जामोड़ी तो सै, मन्नै तो न्यू लागै है, वे नंगड़ भी तो हमने ही बणा राखे सै। क्यों? तीसरे दिन कदे वा, कदे तू। हम तो इब ब्याहे हां, ब्योंत तो म्हारा बतेरा सुथरा सै, क्यों घर ना बनाया तै? अर घर भी बणा लेंगे। ये तो ऊं चुनाई ला लांदे ना, चुनाई लाण पे हो ना, 2 महीने में इसी कोठी गाड़ दे। अर रही म्हारी बात, जब फोन आवे नी 10 बारी, जब जावां हां, न्यू बिना बुलाए ना जाते हम। ठीक सै, तमने के मेरी के माननी सै, थारे आली चलाओगे तम। ना, ना स्याणा, मैं तेरी मानू हूँ, जब तो तने पूछण आई हूँ ना। क्यां ने पूछणा था, माँ पूछे ली थी, इतनी तो झोला ठा के जांदी रहूँ। और देख स्याणी, मन्ने तो अच्छी लागे कोनी तीसरे दिन। ले यार बैग भर के ना आ जाए तू, और अपना घर देख के चाल्या करो। घर देख राख्या, मैं तो न्यू कहूँ, तू भी चालिए मेरे गेल्या, 2 दिन डटांगे और तीसरे दिन उल्टे आ लेंगे। मैं तो जाऊँ कोनी स्याणी, देख मन्ने तो आवे शर्म। इसमें शर्म की के बात सै? ना, मैं कोनी जाऊँ। न्यू कहा करें, बेटी दे के बेटा लिए है, अर इब तो तू बेटा हो रहा उनका। तन्ने जाणा है तू चली जाइए और 2 दिन रुक के ना आ जाइए। 2 दिन ना रुकूं भी मैं, मैं तो एक रात रुकूंगी, मेरा ना जी लागे उड़ै तेरे बिना। ठीक सै फिर, बूझूंगा ले बाबू पे। बाबू पे के बूझनी थी, बूझ ली मैंने माँ पे। तो खेत में तो जाणा सै मन्ने, मन्ने भेजेगा कोनी? हाँ, बूझ लिए बाबू पे। अरे एक दिन का के है, वो बदला कर लेगा। तन्ने अड्डे पे तो बिठा आऊंगा मैं, तू ए जा, ये मेरा गर्मी में कोनी जी करे। हाँ, हाँ, तन्ने तो शर्म आवे है मेरे गेल्या चलती हाण, ब्याह करती हाण जमा ना शर्म आई तन्ने। अरे शर्म कोनी आंदी यार, शर्म तो मन्ने उनके हालात देख के ना आवे, बेचारे गरीब माणस, अच्छा कोनी लाग्या करे। बटेऊ ने दक्षिणा भी चाहिए देण ने, भुजिया बिस्कुट भी चाहिए। सारा सौदा है उनके, इसे म्हारे घर के जमा नंगड़ कोन्या, ते तू न्यू ला रहा होना है। कद जागी, आज जागी तड़के? मैं तो आज ही जाऊंगी। हाँ, जा फिर, हो ले तैयार, जा, बिठा आऊंगा तन्ने अड्डे पे। आज ते चाल पड़िए मेरे गेल्या, बूझ ले बाबू ने। आऊँ हूँ, चाल फिर, एक बार लाइट का रुक्का मार दिए हो तो। बेरा ना शर्म ए ना आंदी, कितना ही समझा लियो उन्ने, तीसरे दिन गाम गाम। अरे गरीब माणस बेचारे, मारेंगे उन्ने ये जिंदे जी। यो कितने का बेटा? ये 800 रुपये का आंटी जी। एक चुन्नी चान्नी? इसकी चुन्नी भी है, ये रही चुन्नी, ये देखो, ये सूती में चुन्नी है। आए। ना माँ, यो कोन्या सही लाग्या। सिमे सिमाई लेगी कि बिना सिमे लेगी, न्यू तो बता दे। माँ, दो तो सिमे सिमाई दिवा दे और दो दिवा दे बिना सिमे। फिर देख ले तो सिमे सिमाया मत। यो तो माँ इसका प्रिंट उतर जाएगा। निचला ले लो जी, बढ़िया चीज है। ए माँ, उसे दिवा दे ना जिसे सालू ते दिवाए थे, घणे सुथरे सूट थे, गजब के जमा ए। बेबे, सालू 2000 दुकान पर तो लेगी थी। यो तो देख ले, कोन्या तेरा आगे सै जो माल सै, ऊपर न लखा के देख ले। और दिखा दो ना बढ़िया सा। और बढ़िया सा। ये देखो जी। बढ़िया चीज है, क्यूकरे पहरी जाइयो। ये कितने रुपया का है? यो 1600 रुपये का। पार्टी वेयर चीज है, चाहे प्योर की चुन्नी आओगी। उठा कोई 500 की। माँ, तू भी अपनी आदत तै बाज कोन्या आवे। 500 के पहर लिए भतेरे दिन। ये ब्याह थे पाछे पहरन का, आजकल 500 में क्या आवे है? अरे माँ, ब्याह थे पाछे दिन हुए हैं पहरण के। चल ठीक सै, देख ले। यो ठीक सै ना माँ? ठीक है। सुथरा लागेगा, है ना? देख ले तेरे जो पसंद हो। पर माँ, सालू वाले बरगे तो कोन्या, उसके तो अच्छे थे, 3-3 हजार के सूट थे। और माँ। तो इस दुकान पर तो जा रही है बेटी, वो 3-3 हजार के हैं, वो 2-2 के हैं, 1000-1000 के हैं, मन्ने कोनी बेरा। वाए बतावे थी मेरे ती 3000 का सूट की बात है भाई। बे, ये है। और यो कितने का है? यो 1300 का। ना, ना, रहने दे, यो मत खोलिए, यो तो मेरा वो सुथरा कोन्या लाग्या। और यो टंग रहा है, यो कितने का है? कौन सा यो? हाँ। यो 3000 का, देखो के 3000 का? Party wear. देख माँ, चीज ए है, देखिए, कसूता है जमा ए। देख माँ, माता मुता धोकण जाऊंगी, पाणी लेण जाऊंगी, कोई बस सुथरा नहीं लगेगा। देख जमा रमझम करे है। हाँ, एक तो यो कर दियो पैक, ठीक है, धर लो इसने। और दो मैं छांटे थे ना, मैं देखे 2800-2800 के थे। हाँ। दो मैं सूट पैक कर दियो। पैक, 10 मिनट में पैक कर दूंगा जी। हाँ। और ये कितने का बताया था? यो 1600 का। अच्छा, ले लो ना माई। ले लो बेबे। हाँ, सही सै यो भी। हाँ, एक यो पैक कर ठीक है जी, चारों 10 मिनट में पैक कर दूंगा। हाँ, ठीक। ठीक है, ठीक सै बेटा, इतना। हाँ, ठीक सै। ठीक है। और बेटा, पैसे लिख लिए। कोई लिख लें, कोई बात कोनी। तेरा काका दे जाएगा। कोई आंट कोनी आंटी जी, अंकल जी आप। आजा। आए माँ, एक सूट मेरी सासू का भी लेणा था, हूँ तो मन्ने। तेरी सासू का घर तै कर दूंगी। आए माँ, घर तै के अच्छा लगेगा? तो सारे सुथरे हैं घरां भी सूट, भुंडे कोन्या। माँ, एक दवा देंदी, घणा नहीं, 1500 तै का दवा दे रहे। छापे के घरां धरे हैं बेटी। ले मेरा छोटा सा बेटा, ले, ले बुली बांध ली, ले बुली बांध ली। हाँ बेटा, आगे के है? हाँ, मैं तो आ गया। न्यू बता दे, तेरे में के नाचै है? मेरे में के नाचै था, मेरे में कद पेशी आई देख ली तन्नै। पेशी तो बुरा काम करा है तन्नै। न्यू बता, वो सोमबीर रोंता गया है। अरे मैं एक बार अड्डे पे गया था 10 मिनट खातर, तन्नै के कहा, न्यू बता दे एक बार। हम के कहवां थे, काम इसे हैं उसके, रोंदा ही जागा, और नीत तो साबत है कोनी। हैं? मेरो नीत साबत नै, उन्नै के कसर छोड़ दी? कसर नै करया के है? रे पहली औलाद होई थी बाहणा के, नू तो देख लेंदा, जेठा छोरा सै, ल्याया के सै? तीळ ल्याया वो भी वह, जो संदूक में तै ठा के ल्याया सै। पड़वाण जोगा भी ना होया, के जात रहगी म्हारी आड़ै? या बात तो ठीक है, वो ढूंढ की कड़ी तार की ल्याणी थी उसनै। हाँ, ढूंढ की। किस बात बोल हो ये? सही कहूँ हूँ। तो आदमी मेरा है अक पड़ोसन का, नू बता दे तू। ना, न्यू कहे अक आदमी मेरा है अक सोमबीर का। मैं क्यों कहूँ? जी चाहे। तेरा ओछी बात थोड़ी बोल्या करूँ मैं। ना, तू तो लंबी लंबी फेंके है, ओछी बात तो तन्नै कदे छोड़ी। मेरी बात सुन ले जाणा, घणी एंटन करी नै, मैं माँ नै रुक्का मार लूंगी। वे भी तो आड़े थी, उननै बेरा, जो होया ठीक होया। मेरे तो ये बात समझ तै बाहर हो रही है। अरे, इस छोरी का मामा है वो, जो 1 रुपया भी दे ना, वो भी सोने का तार सै। अरे तू, पहले 10 रुपये दिए थे, वो भी उल्टे बगा दिए। थारी शर्म नै के ले गया? शर्म नै ले गया मोर, वो भी मेरा भाई की नै। आई बात समझ में? अरे इतनी लुगाई आ रही थी आंगण में, ना उड़ै कोन्या थी। हैं? और वो पुराने तीळ और वो सामान देख के सारी माँ की ना नाड़ नीची होगी, मेरी तो होणी थी। मैं तो कदी आंख मिलाण जोगी नहीं रही किसे जोगी, नू नहीं बताण जोगी, मेरा ही भाई आ रहा सक्या। अच्छा रे, इब अपणे नै भूल गई के धन के चक्कर में तू? धन का चक्कर कोनी होंदा, ये रीत रिवाज हो, भाण बेटियां तै यो दान दिया जाया करे। अर इस दान के सहारे ना सासरे में इज्जत होया करे। उसनै बेरा कोन्या, उसकै बहू कोन्या आ रही। हैं? अब तेरे कै औलाद होगी, जब वो मंगवा कोन्या छुच्छक। अरे उसकै बहू आ रही है ना, तो थारे की ढाल तीसरे दिन कोन जांदी, थारा तो लारा लाग्या रहा है। क्यां जाओगी भाई, अब तुम दो चक्कर काट लेंदा होगा अगली गाम नै, के बेरा आड़ै बैठियां नै। अरे सामान उसनै घरां मिलै सै सब किमे। वो तो उनका काम सै, फिर थारे ढाल कोनी ठाया झोला, एक दिन वा, एक दिन वा, एक दिन वा, बेचारा कड़ै तै ले म्हारा पीहर जाणा दुखै के थारा, सीधी सीधी कह दे नै। बस ठीक सै। ये छोरा ए ढूंढवा तो काम बणे सै, चाहे कोई जांदी हो। ये छोरा नै तो माता ही बगड़ा दे, टूक सेक लिया कर होगी। जा, सेकवा लिया, छोटण तो होगी रसोई। अच्छा, मैं उसनै कहूंगा, उसका जेठ लागूं सूं। माँ नाट रही है, मन्नै गर्मी में बैठणा, छोरा बीमार हो जाएगा, दूध पीवे बे। तेरी माँ खाण नै भी नाट रही है, और तू खाइए। तेरी के शौक लागा है, इस माणस नै तो खून पी लिया, मन्नै छोड़ के सबका सगा है, देख ले यो। चुप हो जा, घणी ना बकड़े। ना के करोगे? कती शर्म तार रखी थमनै भी, जीने सांस नहीं इस ढूंढ में। देख ले बेटा, किसा सा यो नर भाग, छाती फूक जमा। तू ना बण जी इस बरगा। इब कन्ने तो मन्नै तो सारा घर तय कर दिया, देखी जाएगी। तो ठीक करे, अब कितना आगे जावां, बाहर तो छिक लिए जा जाके। और टोकण और लागी वहाँ। तो पहले रुपये तो दिए कोना जानते, वो दूने और हो रहे हैं। तो रुपया का है बावली, ब्याज कोन पाटता, कितने के दिन रात धंधा पीटण लाग रहे, फिर भी ना काबू में आके दे रहा कब्जा। मैं तो 2000 रुपये उस धोरै राणी की माँ धोरै ल्याई थी। मखा आ जाएंगे मानता न मकाम, और जिनकी मान करवाओगी करवा लेगी। मखा भाई घणा टूटण का कोई फायदा कोन्या, अपणा आराम तै हलीमी तै काम कर आओ। टूट रहे हैं कि मैं दुआन ने धोरा हूँ तो आदमी कर ले, ये खाण के दाणे कोन्या। दिन त्याणा रुपये, दिन त्याणा भी तो किणछण लाग गए लोग, और बाकी अपनी इसी तिसी करावें, टेम पे उल्टे तो जानते कोन्या। उनका बेचारा की दोष है, क्या पाछे दे दें सामान, यो ही बढ़ाई सै उनकी, पैसे मिल जाए। आ गए बेटा? अच्छा, ठीक ठाक निमट गया ना काम? के बात होगी? के बात, न्यू क्यों मुंह बना रहा है? के निमट गया माँ? मेरे तो न्यू समझ में कोनी आंदी, भाण सै के दुश्मन। के हो गया? किमें होया भी होगा? माँ, के पीलिया लेके गए, हम तो ना जावां तो ठीक रहां। और तू इसा के हो गया उठै, किमें बताओगे जी, ते तो मेरा पाट है, वो दोनों मुंह बना रहे। बताओगे बाबू, घर भरया था लुगाइयां का, 50 लुगाई थी, और मेरी मौसी कह दे रे, वा भी किम सहन हो जा रे। सालू ने इतनी बेइज्जती करी सै, न्यू बोला भिखारी की जुआं आके खड़्या हो गया उरे। उन्हें अपना घर कोन दिखता भाई, उन्हें जमा भी शर्म ना आई कहंदे आनी। सालू बोली न्यू के भिखारी। दुख तो यो है सै माँ, उसने के अपना घर का बेरा कोनी। अर वह 10 रुपये छोरे के हाथ में दिए थे, बगा के मारे। माँ, मन्ने तो हाथ भी जोड़ लिए थे उसके आगे, पर कती ना मानी वो तो। भाई, के बता? उनके भाई घर दिखा अपना, उनके भाई भाभी किमे ना दिखता। अरे वाह। न्यू कहे के लेके आए तुम, नंगे बुच्चे आगे मेरे बारणे आगे। और के न्यू का अपना घर ठा ल्यावां, हैं? अक गाम में तै चंदा इकट्ठा करके ल्यावां, के द्यां इसा, अक तेरा घर भर जा, म्हारे पे कोन्या भरै। कह तो द्यो, जब लाग्गे गए थे तो दो चार बात। कहण नै तो के थोड़ी कही सै माँ, सारी कही सै। मोटर थारा जो ब्याह का कर्जा है ना, वो कोनी उतरया आज ताईं। कोन्या भाई। समझ में ना भाई। माँ, उनकी तो आँख मिच ली, उन्नै तो बस धन दिखै है और कुछ ना दिखता, ना भाई भाभी दिखते, ना बाबू दिखते। अरे, उसकी सासू को हो सौ बै, वा सासू है, लेकिन बेटी का न्यू कहणा बणै है के? हैं? बेटी नै तो दिखता तो कोन्या, वा अपणे की हो रही है, उन्नै यो घर क्यां नै दिखै था। अर अपणे भाई का ब्योंत न्यू कहा करै, भाई तो काचा हो, माड़ा हो, पीला हो, अगर बारणे आगै आ जाए अर सिर पै हाथ धर दे है, वा ए बहुत बड़ी बात होया करै, हैं? अर ये न्यू माटी कूटै हैं के म्हारी? उन सुक्का सिर पै हाथ कोनी धरवाणा ना, उनके किमे टूम छल्ली ले जावां जित तो वो राजी रहां, अच्छे पैसे दे आवां तो खुश हो जा। हाँ। तो भाई जिसा म्हारा ब्योंत था उसा करया तो सै। वो उसनै कहा था माँ, मोबे भी हम तो म्हारे ब्योंत तै ज्यादा लड़न लाग रहे सां। ब्योंत के ऊपर तो कही थी माँ, नू बोली, तमनै बेरा नी मेरी पसंद का। बेबे, तेरी पसंद न्यू कह म्हारे पे कोनी पुगै। न्यू कह हमनै तो घर धो दिया थारी पसंद पसंद के चक्कर में। न्यू कह आज बाबू कर्जे तले दब्या पड़्या थारी पसंद के चक्कर में। हम कद लग भुगतांगे? कल नै छोरा कित तार देगा? इसे न्यू कोन्या म्हारे किल्ले हैं, धरती है, घर धरती है चोखी, एक आधे नै डगा देंगे, हैं? जो यो घर दे दिया, तो ऊं क्यां दिन के ना रवांगे, क्यों झोपड़ी घालांगे? या बात तो उन्नै सोचनी चाहिए माँ। जो उसकी सासू नै कही सै, उसका इतना दुख कोनी था। Our new कहा करै, भाण तो भाई कानी लुभ्या करै। क्या लुभाती भाई? म्हारी ना लुभा भाई, म्हारी नै तो बेतला पड़्या पावै है सब किमे। आओ और बाबू नै खसोट ले जाओ। लुभै कोन्या माँ वे, लोभी हैं सारे। कही थी माँ, वो म्हारी कड़ी तार ल्या, हम तो किते तिरपाल घाल ल्यांगे। मेरी बात सुण स्याणा, सू सू करै ना, इतना सुसरी ए कह दे, बहुत होगी। इब वा छोरे नै दिखाण आवैगी, फेर वा मन्नै ठा के जुई लेके जाएगी। एक बार उसके घरां जाके ना इस किस्से नै खत्म कर आवां। हाँ बेबे, तम अपणा राजी अर हम अपणा राजी। अर वो चौधरण नै कह आवांगे, चौधरण, अक तेरा काम करै अर तन्नै भूंडी लागती हो अपणी बहू, तो उड़ा परा लिए, म्हारे भरोसे पै ना भेजिए। म्हारा नहीं है, हमनै जोड़ लिया हाथ। हाथां की बात करै है बावली, उन हाथ जुड़वाए थे, कई दिन हो गए हाथ जुड़वाए। उनकै शर्म कोन्या, चाहे उनके पायां में चादरां घेर ल्यो। उननै तो बस जो अपणी शान और शौकत दिखाणी सै ना, उननै तो वो तो अपणे दम पै दिखाओ ना, म्हारे दम पै क्यां तै कूदै हैं, हम के ले रहे हां? मन्नै तो न्यू सुणी थी, ओड़ बड़ी होली, अक बेटी है ना, माँ की होया करै, पर म्हारी बेटी किसी है? मतलब, हमनै बेच देंगी, फेर शांति मिल जाएगी। रे, मेरे छोरे नै क्यों दाबण लाग रही है कर्जे तले? लास्ट में यो ही होणा स्याणी, और के, अपणा बेच देंगे, पर जगह उनका किस डाल? किमे कोनी लुभै माँ, न तो माँ की वै अर न भाई की। बेरा कोनी किस जन्म का ना है ना। तो भाई, आज मैं अर तेरा बाबू जावां हां, बस इस बात का भी आज तोड़ा करके आवांगे। कै तो रेल में अर कै जेल में, बस सीधी बात है यार। रोज रोज की रांडन पुत्ती ना, ना तो अपणे बस की अर ना मेरे पै होती। अर ना दूसरे आगै मेरे तै पां पसारे जानते, ना हाथ पसारे जानते भाई। आपां नै ठा लिए अपणे दोनों हाथ। हम तो कंगाल हां अर कंगाल रवांगे। किमे भी करके आओ जाओ चाहे भाई माँ, मेरा तो आज तक उसके घर नै जाण नै जी कोनी करता। किसका करेगा? न्यू बता ना किसका करेगा? कुण भाई भाभी इसे हैं जो अपणी इज्जत नै अपणी नणद कै तरवा के आवैंगे, हैं? वा तो बेटा उननै सोचणी चाहिए। चल ठीक सै, आज कुछ हो जाओ। चल स्याणा। कर दो भाई काम। ले हम जाके आवां हां। चल। न्यू बात बणै कोन्या। छोरा मरवाया थोड़ी ना जा है। हाय बेटी। हाँ माँ। उरे बाहर क्यों बैठी सै? ये मैं नहा के आई थी। अरे तो नहा के सत्यानाशण मर रही के? बाढ़ लाग जाएगी। ये माँ, मौसम बदले पा चिप चिप रहा, भीतर जी ना लागता मेरा तो। बावली बेटी, जापे मैंने ओढ़ के रहा करे सै, अर नहा के तो जमा ओढ़ के बैठा करे सै। अर फिर ये चूचियां दूध प्याओगी छोरे नै, उसके दस्त लागेंगे। समझ्या कर किमे थोड़ी बहुत तू। ये माँ, मैंने तो हाँ, बता, नहा धो के ला के टिक्के बिंदी उरे बता, बाहर नै बैठी सै आंगण में। मैंने तो न्यू सोची, मैं कहा जी सोरा हो जाएगा, दो घड़ी बैठ जाऊं बाहर। जी सोरा तो मेरा हो जाएगा ना, किमे हो जाए दे दे। अच्छा। छोरे नै कुण राखै फिर? ठीक सै, चली जांगी भीतर। इब तो आई हुई, 2 मिनट बैठ फिर जा। तो इन आंख्यां नै ना ढकी रख्या कर। बाल लग गए। माँ, उठ ली मैं जापा में तै। अरे तो आँख खराब हो गई। आँख्यां नै ढके राख्या कर, कानां नै खुले राख्या कर। इज्जत करणा सीख ले। बड्डे छोटे की के इज्जत हो है, या बात अपणे दिमाग में धर ले। समझ गई? सही बोलूं हूँ। के बात होगी सी? के करके छोड़ोगी? म्हारा घर ठा ल्याओ, वो ईंट बच रही हैं, उन्नै पड़ पड़ के अर आड़ै चिण लियो किमे, खोर खार तो बणेंगी कम तै कम थारी। तो माँ, हो गया के सर पर? मुंह पे मारूंगी तो। ने मार ना दिए। क्या तो? क्या तो ना मार दूं? कदी की कहना हो? क्यों? कच्चा जापा है, इसने वही समझ। कौन है तू? कौन है तू? तन्नै कोनी बेरा कौन सूं? ना, कुण है, बता दे मन्नै। फिर तो न्यू ही नहीं ब्याह तो बता के के करूं? हाँ, बस तो फिर क्यों बीच में बोल रहा है? तो मैं हट, मैं अपनी बेटी बात करूँ ना। बेटी तो सुथरी रहा कर बात है। मारे तो देखी बात होगी। फालतू ना बोला है, समझ गई? म्हारा सारा घर खा लिया तुमने। अरे माणस खाणियो, मन्नै न्यू बता दो, थारा भरेगा कि ना भरे? अरे मेरा छोरा आया, महाराज जी साहब ब्योंत था ना, हमने उसा करया, अर तुमने छोरे का मान मार दिया। डट चौधरण, अड़का खोट कोनी। कोना फिर। डट जा। अपनी धी बेटियां। ए बेटी, डट जाओ, डट जाओ। चौधरण, मन्नै नहीं बेरा था तेरा ब्योंत कोनी। ये न्यू कहा करती, मेरा भाई है ना, ताऊ नौकरीदार है, मेरा खांदा पींदा घर सै। जा तो मैं न्यू कह देंदी, बेटी मेरा सूट भी ल्याइयो, तेरी माँ तो बहुत भागवान सै। इसी बात का मन्नै बेरा कोन था, चौधरण तेरा नरम घर सै। माँ, अच्छा, इनका छोरा नौकरी लगा है, तन्नै बेरा कोन लगेगा? अरे, ये आए बेटी, तम के कहा करदी मन्नै? सच्चाई बताइयो तेरी माँ का आगे। अरे ये बेटी है के? म्हारे ऊपर इतना कर्जा, आज इतने सिर पै बाल हैं, और हमने इनका फिर भी भोभा भरया। आज जब कति आखिरी होली ना, मेरी बहू बेटा पै बात आई है, मैं काट के दाब दूंगी, समझ गई? मैं नहीं सोचूंगी तम मेरी छोरी सो, और आज बचे तो सही नहीं। आए छोरियो, थारै जमा भी शर्म नहीं आई? चौधरी। भाई के धक्के मार के उरै तै काढे थमने। बाबू, अरे जिसा ब्योंत था उसा दे दिया छोरे तै, और फिर धक्के मारे। क्या की माणस होए थम? पाँव पकड़वा ले। इसमें ये बड़ाई। म्हारी मान बड़ाई की इसी तिसी, म्हारी मान बड़ाई तुमने खूब कर ली, पर आगे याद राखियो, या तेरी सासू है, तमने या क्यूकरे राखो, थारे पायां में चप्पल रहो ना रहो, लत्ते रहो ना रहो, या जिम्मेवार है मेरे घरां ना। चौधरण। ना, आ बेटा। चौधरण, न्यू ना करे। मैं जाणू हूँ, तन्नै दुख पाई होगी तू जिद्दे या बात कह सै। चौधरण, रिश्तेदारी नहीं बिगाड़्या करे। हाँ, रही दूसरी बात, मन्नै इतना अत्याचार कोन करे जितना तू बताण लाग रही है। हम चौधरण। और जे मेरा खोट सै तो मन्नै कह दे। हम चौधरण रिश्तेदारी खराब करण आए। हम तो बस इन तै न्यू कहवां सां। और जे सूखी बोर बढाई सै ना, म्हारे घर के नूं सै, म्हारे घर नै इतना धन सै, म्हारे घर नै छतर लहरावै सै। मेरा कौन था चौधरी? बालक नै चौधरण घर का नै देख के भी चलना चाहिए। या मेरी गलती है। तेरे बेटे जा है उड़ै। मेरी गलती। तेरे बेटे जा है उड़ै, तेरे बेट्यां तै बूझ, म्हारे डारे क्यूकर टपके हैं। इननै के बेरा कोन्या, ये अपनी माँ नै को नहीं बताते होंगे अक मेरे सुसराड़िया का के ब्योंत है। चौधरी इसा जिक्र वार ने तो मैं कदे नहीं दुख दूंगा तन्नै। अपनी रिश्तेदारी का किसनै कोनी बेरा होंदा? अर मैं तो जाऊं ना, शर्मांदा जिवारी भी ना ल्याऊं, जाऊंगा our new का न्यू उल्टा आ जाऊं राम रूम थमा के। माँ, इन सब की किसे की कोई गलती कोना, गलती तेरी बेटियां तै ही है। हम ही आड़े बोर बड़ाई के चक्कर में जमा भूल गए थे नू, अक मेरे माँ बाप क्यूकर करके देते होंगे। बस नू लाग्या करता, एक दूसरी नै बढ़ चढ़ के लेके आवांगे ना, आड़े इज्जत बढ़ेगी, मान बढ़ेगा। माँ, पर आज तन्नै रिश्ता तोड़न की बात करी ना, काळजा पाट गया माँ। चाहे जितना मैं लाई हूँ ना, तू ले जा, बेशक मार ले, मेरी गलती है तो मार ले, पर आइंदा नू ना कहिए अक तेरे गैल रिश्ता कोन्या म्हारा। शालू, थारी बोर बड़ाई के चक्कर में है ना, आज म्हारे घरां एक जावै है, एक आवै है, कर्जा मांगण ताईं, अर हम दे नहीं पा रहे हाँ। म्हारे पै मूल तो छोड़, ब्याज भी नहीं पाट रहा, अर जिसमें हम सारे दिहाड़ी करां हाँ। अरे इसी बेटी के काम की रह, जो अपने माँ बाप नै ना समझे, औरां नै के समझेगी? जिन तै पैदा हो रही है, जब उन्नै नहीं समझ सकती वा, तो इसी बेटी पर थू है, कोना चाहिए इसी बेटी हमनै। अर के कहे बेटा, अक म्हारा काळजा पाट का हो जी, थम या बात कहो, अक म्हारे तै रिश्ता तोड़ो। म्हारा भी काळजा पाट्या था जी, छोरे नै अर बहू नै जाके नू कही, अक भाण नै, अपणे भाणजे के हाथ में दिए होड़े रपिये खोस के बगा दिए। इतनी या करते आड़ी, म्हारे कान्या तो लखावा, अक म्हारे दिल पे के बीतेगी, तेरी जरा सी लागी। बस ये रिश्ते नाते हैं के खाली कागज के टुकड़े, इन्ने पर सब किमे चाले है। चौधरी साहब, बहुत होली। अर न किमे ना को, बालक सही है, अनजाण सै। मेरे तो ये गलती तो, गलती तो मैं करी। तेरे तो गलती के होती चौधरण? ना चौधरण ने माफ ना, ना चौधरण। तेरे तो कोई गलती कोन्या हो रही। अरे खोट तो मेरी जामण आली आ में है, तन्ने क्यूकर बुरी बता दूं? सासू तो किते ना किते इसी होए जा है, पर मेरी बेटी ने जब म्हारे कन्ने ना देख्या, म्हारे घर कन्ने ना देख्या, तो तेरा कोई कसूर कोना, तेरे तो हम हाथ जोड़ां हाँ, तेरे बेटा तै भी हाथ जोड़ां हाँ। बैठो चौधरी साहब। ये मेरी बात सुनो। मैं तो मानूंगी, जो चाय पानी पीओगे बैठ के। हम ना तो आड़ै मानण आए, ना मनवाण आए। ये म्हारी बेटी है, ये थारा भरोसा है, इननै परा कर राखो, उघाड़ी राखो, थारी जिम्मेवारी है। म्हारा घरां तै तम आइयो मत ना जिंदगी में। हम मर जावां ना, म्हारे दाग पे भी ना आइयो। रिश्तेदारी ना तोड़ो। हमें इसी बेटी ना चाहिए। अर जो थारा इब भी नहीं भरया हो ना, हाँ। तो वो कड़ी रीच लाग रही है, उननै और तार लियो। हम गेर लेंगे किते तंबू, हमने तो आदत हो रही है। क्यों दुनिया के दिहाड़ी मजदूरी करां, पोछा मारां, झाड़ू काढां, गिल्ले नळावां, तो हमने तो आदत है, हम तो किते भी गेर लेंगे तिरपाल। चल। ठीक है, तुमने जो करया बहुत अच्छा करया। उनके बिना कड़े पीहर माँ मेरा जिंदगी भर। बेटी गुस्से में कह के गई, सारे काम होंगे। रो ना, रो ना। इतनी बड़ी उम्र है माँ, बिन पीहर को ना सरे। बेटा, रो ना तू, तमने सबके मिलेगा। और मन्ने न्यू नहीं बेरा था, या कहानी न्यू बन जाएगी। ना मिला माँ, हमने तो जामण आली रुसा दी। ना बेटा, रो ना, रो ना मेरी लाडो। हाँ बेटा। के बात है? करे तेरे तो सारे इनके ने से। अरे बेटा, ना, के बात है? मेरा कहा नहीं मोड़ेगी मेरी बेटी से। चल बेटा, रो ना मेरी लाडो। इब रोवे है। आज बेरा लग गया के माँ बाप की कदर के होवे है अर पीहर के होवे है। यो कोनी होंदा अक उन्हें चूंड चूंड के खा जाओ। जिसा बणै ना उसा दे दे, वो बहुत बड़ा हो सै। चाहे एक दूब का तार दे दो, फिर तेरे समझ में ना आवे।